होरमारिन दव पैरी। इन्ना नाम एरोत उइजी पिंजका गही पत्त नू। पिछला वीडियो नाम ईरकत पिंजका, इन्ना नाम एरोत उइजी पिंजका। उइजी पिंजका ही माने मनी सर्वनाम। चाहे एरदत उइजी पिंजका ही बकसोर। उइजी पिंजका ही बकसोर मनी बअऊ मेनू बारअऊ आल आलो गे बरई आ बक्कन उइजी पिंजका बअनर। एकासे का एन, नीन, आस, आद, तान, ओद, होस, इबड़ा जेतकम रई, इबड़ा हुरमी उइजी पिंजका गही नमूद हिके। कि बअऊ मतलब ने बआ लगनर, मेनू ने मेना लगनर, बारअऊ आल मतलब नेखा पत्त नू कत्था मना लगी आद मनी। अन्नेम नाम एरोत उइजी पिंजका ही एक गोटंग डाढ़ा रई। तो उइजी पिंजका गही डाढ़ा रई बअऊ उइजी पिंजका, मेनू उइजी पिंजका, बारअऊ उइजी पिंजका, चौथा टिपल उइजी पिंजका, पाँचवा जेतअम उइजी पिंजका, छठा तंगआ उइजी पिंजका, सातवाँ नता उइजी पिंजका, आठवाँ मेन्ता उइजी पिंजका। यानी कि बअऊ उइजी पिंजका ही माने मनी प्रथम पुरुष, मेनू उइजी पिंजका मध्यम पुरुष, बारअऊ उइजी पिंजका अन्य पुरुष, टिपल उइजी पिंजका निश्चयवाचक सर्वनाम, जेतअम उइजी पिंजका अनिश्चयवाचक सर्वनाम, तंगआ उइजी पिंजका निजवाचक सर्वनाम, नता उइजी पिंजका संबंधवाचक सर्वनाम, मेन्ता उइजी पिंजका प्रश्नवाचक सर्वनाम। तो इबड़ा ही भी नाम एरोत बकसोर अरा इबड़ा गही नमूद एन्दरा एन्दरा मनी अदी हूँ नाम एरोत अरा बुझुरओत का इबड़ा एकासे मनी कुँड़ुख़ भाषा नू। नाम गुचा अगला वीडियो एरदत, यानी कि बअऊ उइजी पिंजका गही पत्त नू एरोत। तो गुचा ओरे नन्दत बअऊ उइजी पिंजका गही पत्त नू। तो बअऊ उइजी पिंजका। बअऊ आलर गे बरऊ बक्कन बअऊ उइजी पिंजका बअनर। यानी कि ने बआ लगी आर ही पत्त नू। एकासे का एन, एम, नाम। बअऊ उइजी पिंजका मतलब मनी बअऊ आलर गे। ने नेखा पत्त नू बआ लगनर अबड़र गे। तो इदी ही नमूद रई एन, एम, नाम। अदी ही बाद रई दूसरा नंबर नू मेनू उइजी पिंजका। तो मेनुर गे बरई अदिन मेनू उइजी पिंजका बअनर। तो नीकिम बआ लगनर तो अदिन मेनुर भी रअनर। तो ने मेनी आद बरई मेनू उइजी पिंजका नू। एकासे का नीन, नीम। अगर एन बआ लगदन तो नीन मेना लगदय। एन्ने बेसे। अदी गही तीसरा नंबर अब एरदत नाम बारऊ उइजी पिंजका। नेखय पत्त नू कत्था मनी अदिन बारऊ उइजी पिंजका बअनर। एकासे का आस, आद, आर, हूर, अबड़ा, इबड़ा गुट्ठी। बारऊ मतलब दू झना कछनखरआ लगनर, दू गो आलर कछनखरआ लगनर, तो नेखय पत्त नू कछनखरआ लगनर, आद मनी काली बारऊ उइजी पिंजका नू। नेक्स्ट एरदत नाम अगला पॉइंट चौथा नंबर। तो चौथा नंबर नू रई टिपल उइजी पिंजका। एका बक ती टिपल अख़तारई अदिन टिपल उइजी पिंजका बअनर। एकासे का ईसिम, हूसिम, आसिम, आदिम, ईदिम, हूदिम। ये टिपल अख़तारआ लगी, एन्दराम कत्थन हूँ बअनर तो अदिन ने हुने नंजा तो ईसिम नंजस, चाहे हूसिम नंजस, चाहे आसिम नंजस, एन्ने बअनर। एकदम टिप टिप हूँ अख़तारई टिपल। एकदम नेक्स्ट नाम एरोत पाँचवा नंबर नू जेतअम उइजी पिंजका। एका बक ती जेतअम अख़तारई अदिन जेतअम उइजी पिंजका बअनर। एकासे का एन्दराम एका। एन्दराम एन्दरिम इबड़द बरआ ओंगी। जेतअम मतलब एन्दराम नना लगदस, एकदानुम हूँ, एन्ने बेसे बक बरओ आद जेतअम उइजी पिंजका नू बरओ। नेक्स्ट नाम एरोत छठा नंबर, तंगआ उइजी पिंजका। एका बक ती तंगन अख़तारई अदिन तंगआ उइजी पिंजका बअनर। एकासे का आसिम, आदिम, नीनिम। यानी कि अतंगन अख़तारआ लगी। आसिम, अदिन ने एन्देर नंजा, तो आसिम नंजस, एन्ने बेसे ती तंगआ उइजी पिंजका नू बरई। अगला नाम एरोत सातवाँ नंबर, नता उइजी पिंजका। नता तिंगु बक्कन नता उइजी पिंजका बअनर। एकासे का, ने कुद्दोर आर बेद्दोर, ने कुन्दरओर आर खिओर। एन्ने बेसेम नता इयो उइरआ लगी का, ने कुद्दोर आर बेद्दोर। ने इन्ना कुन्दुरका रअनर आर खिओर, एन्ने बेसे ते इबड़ा नता तेंगा हेलरकी रई। तदिनिम नता उइजी पिंजका बअनर। आगे एरोत नाम आठवाँ नंबर, मेन्ता उइजी पिंजका। मेन्ता तिंगु बक्कन मेन्ता उइजी पिंजका बअनर। एकासे का, ने, नेकन, नेख़य, एका, ने बरआ लगी, नेख़य अड्डो तली, एका बेरी बरओय। यानी कि या मेन्ता गही कत्था मना लगी कि ने बरआ लगी, नेख़य अड्डो ही तली, या मेन्ता मेंजका लग्गा लगी। एन्नेम नम्है इन्ना ता सेशन मुंजरा, ई वीडियो नू इवंदम। नेक्स्ट एरोत अगला वीडियो नू। त इन्ना ता वीडियो एकासे लग्गिया कमेंट नक तेंगा, अरा वीडियो नू लाइक नना चिआ, और चैनल नू पुना रअदर अबड़ा चैनल सब्सक्राइब नना चिआ, ताकि एन्ने वीडियो और ख़क्खरते रओ। इन्ना इवंदम, फिर होरमारिन धैन।